मुझे क्यों निकाला के बाद हाजिर खिदमत है, मुझे क्यों मारा। हाय, ये हम क्या सुन और देख रहे हैं कि शुबास को थप्पड़ मारा गया है। वैसे तो सोशल मीडिया पर अफवाहों का बाजार गर्म रहता है, लेकिन इस अफवाह ने तो हैरान ही कर दिया। सोशल मीडिया पर एक खबर गर्दिश कर रही है कि मुबैना तौर पर शहबाज शरीफ थप्पड़ की जद में आ गए हैं। भला कोई कोरोना के मरीज के साथ ऐसा सलूक करता है। एक तो बेचारा पता नहीं कैसे लंदन से जान छुड़वा कर आया है और आते ही जिल्लत का नया कट्टा खुल गया है। थप्पड़ से डर नहीं लगता साहब, प्यार से डर लगता है। शहबाज ने ये डायलॉग बोलकर थप्पड़ रसीद करने वाले को भी हैरानो परेशान कर दिया होगा। पटवारी तो इस पर भी उछल कूद करते हुए कह रहे हैं कि अमेरिका ने $5 अरब की ऑफर की कि पैसे ले लें और थप्पड़ ना खाएं। शहबाज शरीफ ने इनकार कर दिया और थप्पड़ खाने को तरजीह दी। असल बात यह है कि जब नौकर मालिकान के साथ बहस करेगा तो थप्पड़ ही पड़ेगा ना। शहबाज शरीफ को वजीर आजम हाउस में जदोकोब करने और थप्पड़ पड़ने की इतलात आ रही है। इख्तलाफात अपनी जगह, लेकिन इस तरह एक कमर दर्द में मुब्तला और दिमागी मरीज शख्स की तौहीन किसी सूरत भी काबिल कबूल नहीं। हम इस तशद्दुद की शदीद मजम्मत करते हैं। कहा जा रहा है कि लंदन से वापसी के फौरी बाद वजीर आजम शहबाज शरीफ के साथ कुछ लोगों की मुलाकात हुई और एक अहम मामले पर शदीद दबाव बढ़ाया गया। शहबाज शरीफ ने बारहा चूचरा की मगर एक ना सुनी गई। चंद सोर्सेज के मुताबिक वजीर आजम को जदोकोब भी किया गया, जिसके बाद कोरोना वाली कहानी सामने आई। तुम अगर समझते हो कि शहबाज शरीफ को थप्पड़ और ठुड्डे मारकर इसका कोरोना खत्म कर लोगे तो ये तुम्हारी भूल है। इंशाल्लाह वो चपेड़े भी खाएगा, डंडे भी खाएगा, गालियां भी खाएगा, मुक्के भी खाएगा, मगर उफ तक नहीं करेगा। 14 दिन का करंटीना पूरा करेगा। इतने दिन लंदन में जिल्लत उठाई और वापस आते ही ये रुसवाई हो गई। बरतानवी अदालत में वजीर आजम पाकिस्तान जनाब शहबाज शरीफ के खिलाफ चार्जशीट पढ़कर सुनाई जा रही है कि जनाब पर जल्जला मुतासरीन के लिए जमा होने वाली इमदाद हड़प करने का जो इल्जाम एक बरतानवी सहाफी डेविड रोज ने लगाया था, जिस पर आपने इसे हट जाने का नोटिस दिलवाया था, मगर डेविड रोज की तरफ से जवाब दाखिल किए जाने पर आप अपना दिफा करने के लिए पेश नहीं हुए, जिस पर आपको अदालती कार्रवाई का खर्चा बतौर जुर्माना आयद किया जाता है। मजीद आप सहाफी के इल्जाम का जवाब देने में भी नाकाम रहे हैं। लेकिन पटवारियों की नजर में ये ना तो बद इखलाकी है, ना ही बदतहजीबी, ना बदउनवानी, ना ही इससे मुल्क की बदनामी हुई और ना ही ये मुल्क की वकार के मुनाफी है। हाँ, मगर इमरान खान ने गड़ी बेचकर मुल्क को नाकाबिले तलाफी नुकसान पहुंचाया है। डेली मेल मुकदमे की अगली और हतमी तारीख 13 दिसंबर है। 13 दिसंबर को जज साहब हतमी फैसला सुनाएंगे। शहबाज शरीफ और इसके दामाद पर कुल 57,000 पाउंड जुर्माना आयद किया गया था। शहबाज शरीफ की वतन वापसी में ताखीर की वजह इस जुर्माने की अदायगी भी थी। अब 13 दिसंबर को अदालत में हाजिर होने के लिए शहबाज शरीफ फिर लंदन रवाना होंगे और इसे निजी दौरे का नाम दिया जाएगा। अगर वो अदालत नहीं जाएंगे तो अदालत यकतरफा फैसला सुना देगी। इसके बाद डेली मेल शहबाज शरीफ पर मुकदमे के अखराजात का मुकदमा करेगी, यानी तामान मांगा जाएगा। इस सारे मामले में एक और दिलचस्प बात यह है जो लोगों की नजर से पुशीदा है, वो ये कि 6-7 दिन की जो ताखीर हुई, इन 6-7 दिनों तक शहबाज शरीफ का त्यारा वहीं एयरपोर्ट पर खड़ा रहा, जिसका किराया जुर्माने की रकम से ज्यादा है। जुर्माना तो शहबाज साहब ने अपनी जेब से अदा कर दिया, मगर जहाज का किराया पाकिस्तान की कौम की जेब से गया। ख्याल रहे कि 1 घंटा भी जहाज एयरपोर्ट खड़ा रहे तो इसका किराया अदा करना पड़ता है। शहबाज शरीफ ने कहा था कि अगर इस केस का फैसला मेरे खिलाफ आया तो मैं माफी भी मांगूंगा और सियासत भी छोड़ दूंगा और सजा भी कबूल करूंगा। इतनी बड़ी खबर के बावजूद पाकिस्तान का मीडिया क्यों खामोश है? वो सहाफी कहाँ है जो अपने छोटे छोटे क्लिप्स बनाकर सोशल मीडिया पर अपलोड करते हैं मगर इस करप्शन पर खामोश है? मगर सच सोशल मीडिया के जरिए अवाम तक पहुंचाना हर शहरी की जिम्मेदारी है। डेली मेल ने अपने आर्टिकल में ये लिखा था कि शरीफ खानदान ने सैलाबजदगान को दिए गए अतियात में करप्शन की और पैसा मनी लॉन्ड्रिंग के जरिए अपने बैरूनी अकाउंट में ट्रांसफर किया। इस पर शहबाज शरीफ ने इस अखबार पर जो झूठ लिखने पर दावा दायर किया था, इसको गलत करार दिया गया और शहबाज शरीफ को इस मुकदमे पर अखबार के कानूनी अखराजात बतौर जुर्माना अदा करने का हुक्म दिया गया। अब ये आपके सोचने की बात है कि क्या अखबार की खबर सच्ची थी, इसलिए बरतानवी अदालत ने शहबाज शरीफ पर जुर्माना किया? क्या वाकई करप्शन की गई? बाकी पटवारी इसी बात पर खुश रहें और मिठाई खाएं कि इमरान खान ने इस मुल्क को कौम की अखलाकियात खराब कर दी हैं। नाजरीन, शहबाज शरीफ इस वक्त चारों अतराफ से बुरी तरह फंस चुका है। एक तरफ बड़े भाई का दबाव है कि अगले आर्मी चीफ की तकरीरी तुमने करनी है, इसमें किसी की मुदाखलत तस्लीम नहीं करनी। इमरान खान का मौकफ है कि चोरों लुटेरों को तकरीरी का सिरे से इख्तियार है ही नहीं, अगर कोई मनपसंद लाया गया तो मैं तस्लीम नहीं करूंगा। शहबाज को एक मसला बरतानवी कोर्ट का भी दरपेश है कि अगर फौरी जुर्माना भर दे तो पाकिस्तान में इसके खिलाफ उसी दिन रेफरेंस दायर हो जाएगा और वो पाकिस्तान में ही फंस कर रह जाएगा। वो प्राइम मिनिस्टर हाउस से जेल नहीं जाना चाहता। लाहौर में मुशावरत जारी है। इमरान खान के साथ अवाम है और अवाम ने गुज़श्ता 3 दिनों में खान की अदम मौजूदगी के बावजूद लॉन्ग मार्च में भरपूर शिरकत करके साबित किया है कि खान का बयानिया सड़ चढ़ कर बोल रहा है। शहबाज शरीफ को अगर लंदन एयरपोर्ट से वापस बुलाया गया, पाकिस्तान नहीं भेजा गया, तो वो इसलिए कि इसे आने वाले खतरात से आगाह कर दिया गया है और मशवरा दिया कि जब तक कोई ठोस गारंटी नहीं मिलती तुम मत जाओ वरना बुरी तरह फंस जाओगे। इनका इरादा था कि शहबाज शरीफ का लंदन में क्याम तवील हो जाए और ये भी इम्कान था कि लंदन ही बैठकर नए चीफ का नोटिफिकेशन जारी कर दिया जाए। शरीफ फैमिली करप्शन का पैसा बचाने के लिए ऐसे कई थप्पड़ खा सकती है। आपको याद होगा हमजा शहबाज ने बच्चों के स्कूल जाकर कहा था बच्चों करप्शन होती
ہوتی ہے، اس کو ہونے دیں۔ وزیر اعظم شہباز شریف نے کہا ہے اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے ہم نے کرپشن کے خاتمے کا کبھی نہیں کہا۔ احسن اقبال کہتا ہے جن ملکوں میں کرپشن ہوتی ہے وہ بھی ترقی کر گئے ہیں۔ کسی علاقے کا تھانے دار اگر اس علاقے کی عوام کے سامنے آ کر کہے لوگوں چوریاں ہوتی رہتی ہیں، انہیں ہونے دیں، ڈاکے پڑنے دیں، دیگر علاقوں میں بھی یہ جرم ہوتے ہیں، اور میں اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے ہرگز یہ نہیں کہوں گا کہ میں چوری اور ڈاکے جیسے جرائم سے آپ لوگوں کو بچانے کے لیے تعینات کیا گیا ہوں، تو کیا اس علاقے کی عوام کو عدم تحفظ کا احساس اور وہاں کے جرائم پیشہ افراد کے حوصلے بلند نہیں ہوں گے؟ ایسے تھانے دار کو لوگ یقیناً برداشت نہیں کریں گے جو چوری، ڈاکے، راہزنی کا پروموٹر اور چوروں ڈاکوؤں کا حوصلہ بلند کرنے والا ہو۔ حمزہ، شہباز شریف اور احسن اقبال کی طرف سے دیے گئے یہ بیانات غلطی سے جوش خطابت میں دیے گئے بیانات نہیں ہیں، یہ دراصل اپنی اربوں کی کرپشن کو جسٹیفائی کرنے کی بھرپور کوشش کرتے ہیں۔ عوام کو یہ باور کرانا مقصود ہے کہ ہم لوگ اگر مال کھائیں، قومی خزانے پر ڈاکے ڈالیں تو تم لوگ چپ چاپ اسے برداشت کرو کیونکہ یہ ہمارا حق ہے۔ ان کرپٹ سیاستدانوں نے اپنی کرپشن جسٹیفائی کرنے کی کوشش میں نیچے کے بدعنوان سرکاری افسران اور اہلکاروں کے حوصلے بھی بلند کر دیے ہیں۔ عمران خان کا آٹوگراف والا بلہ اور شرٹ کروڑوں میں فروخت ہوتا ہے۔ نواز شریف، شہباز شریف کے پاس سے بندہ گزر جائے تو پہلے اپنی جیب دیکھنی پڑتی ہے کہیں خالی تو نہیں ہو گئی۔ قومی اسمبلی میں شہباز شریف کا جناب اسپیکر پکارتے ہوئے رونا دھونا دیکھا نہیں جا رہا تھا، بڑی مشکل سے صرف اس لیے دیکھا کہ شاید کچھ سچ اس بندے کے منہ سے نکل آئے، مگر بے سود۔ مصوف کے ہوش اڑے ہوئے تھے، جسم کانپ رہا تھا، باڈی لینگویج ہارے ہوئے فرد کی تھی، زبان دماغ ایک دوسرے سے متصادم تھے۔ ایک آدھ موقع پر تو عجیب بہکی باتیں کی جن کا کوئی سر پیر نہیں تھا۔ اس وقت بڑی شرمندگی ہوئی کہ یہ پاکستان کا وزیر اعظم ہے جو اظہار خیال بھی ڈنگ سے نہیں کر سکتا، اور یہ وزیر اعظم ہے یا کوئی مظلوم جس کا رونا ہی نہیں تھم رہا۔ لیڈر میں تو بہادری کا وصف سب سے پہلے ہوتا ہے۔ شہباز شریف تو مکمل بے یقین اور بے توکل لگ رہا تھا۔ 30 سال سے حکومت خود کر رہے ہیں اور آج کہہ رہے ہیں بنگلہ دیش ہم سے آگے نکل گیا۔ سر جی، آپ کی کرپشن کی پرواز رکتی تو پاکستان سنگاپور سے بھی آگے نکل جاتا۔ آپ ہمیں کیوں سنا رہے ہیں؟ کرنا تو آپ نے تھا۔ آپ کے اس سوال کیا ہم چور، کرپٹ یا بے غیرت ہیں پر اتنا ہی کہوں گی، اگر آپ واقعی یہ جاننے میں دلچسپی رکھتے ہیں تو حالیہ الیکشن کے نتائج پر غور کر لیں۔ اقتدار کی خاطر جس طرح آپ نے عوام کو بائی پاس کیا، عوام نے آپ کو چور، کرپٹ اور بے غیرت سمجھتے ہوئے مقابلے سے ہی باہر کر دیا۔ شہباز شریف کے بولے ہر لفظ کا جواب پاکستان کے بچے کے پاس موجود ہے۔ یہ خود بھی جانتے ہیں جو کچھ انہوں نے کیا اور جو کچھ اب ان کے ساتھ ہوگا۔ ایک اکیلے شخص نے آ کر ان کی اشیروں پر محیط طاقت کو تہس نہس کر دیا ہے۔ ان کا ہاتھ لگا لگا کر دیکھنا بنتا ہے۔ اللہ کو گواہ بنا کر بہت ہی سنجیدگی سے کہہ رہی ہوں کہ یہ حواس باختگی یوں ہی نہیں، یہ کیسے پی ایم بنا ہے اور کیسے پی ایم رہے گا، پردے کے پیچھے جو کچھ چل رہا ہے، اس ساری تکلیف کا اب سے زیادہ اندازہ شہباز شریف کو ہی ہے۔ دوسرا، کہیں سے اڑتی ایک خبر پہنچی ہے کہ یہ اس کھیل سے الگ ہونے کی کوشش کر رہا تھا۔ یہ نواز شریف جتنا چالاک، شیطان ذہن اور شاطر نہیں ہے، اس لیے گھبرایا ہوا ہے۔ یہ کل ہی پی ایم شپ سے پیچھے ہٹنے کو تیار تھا، مگر خاندان اور بالخصوص مریم اسے ہلنے نہیں دے رہی، کیونکہ وہ اپنے باپ کی واپسی تک اسے ہی پی ایم رکھنا چاہ رہی ہے تاکہ اس بگوڑے کو کلیئر کروایا جا سکے۔ شہباز شریف کے جھوٹے اور کرپٹ ہونے سے تو سب بھی واقف ہیں، مگر ان کا احتساب سے راہ فرار اختیار کر کے لندن بھاگ جانا ان کے بزدل ہونے کا بھی ثبوت ہے۔ اپنے بیٹوں اور دیگر خاندان کے ساتھ مل کر برسوں تک وطن عزیز کی دولت کو دونوں ہاتھوں سے لوٹنے والے آج اسی خاندان کے ہمراہ نہ صرف لندن میں مقیم ہیں بلکہ سیاسی پناہ حاصل کر کے تا حیات وہاں رہنے کا ارادہ بھی رکھتے ہیں۔ دیکھنا ہوگا کہ پاکستانی عوام کے سامنے بری طرح بے نقاب ہونے والا یہ خاندان کرپشن اور جعل سازی کا ہاتھ پہنے آخر کب تک بھاگے گا۔ تھینکس فار واچنگ۔ اللہ حافظ۔